दतियाना देवी आप चुपुचु खासर रे। वा वा। देखलो फक्त इंदूर फेस। ऊंचेती चालू वेगो। ऊंचेती चालू वेगो। पूजा बकल कर मेले। बाप रे महाराज। वा वा। मन मालम छे अतरा आई चीज होती। सदा महाराज काई केला गो? ढोलकेवाडीम तासन आयो। सांभळ। ईज विषय होत बदलायन लगाडो वो लोकून। हाई विषय वन जामदार होत। बाबो। हाई जमिनी करन दुसरो विषय बसारे लगाडो। सांभळो, सांभळो, सांभळो। वकील महाराज केन होत आहे? वा वा। जाने का घाट कौन, आने का घाट कौन? वा वा। आयचा 2184 मळकापुरेम केला गो। वा वा। आणि जायचं चक्रेपुरेम। हा, हा। गुरु कर केरो गुरु। हा, वन कर कच बाबू गुरु। ये पर कमी करिये काय सुरू। हा। हा। ये तर काय बना गुरु लोक सगळे। म्हणजे असे वांद्रेन गुरु जर किदे, हा, लोक कमी सुरू करिये आपणे। वा वा। हिसाब कोण लागे मग? हा? कचाबे तू कचाबे, नाही गुरु का बचावे। ए वा वा वा। कचाबे तू कचाबे, नाही गुरु का बचावे। कचाबे तू कचाबे, कच्चा बे कच्चा, नाही गुरु का बच्चा। प्राण पडकर किया तन का लकड़ा जाम, तरी कच्चा बे कच्चा, नहीं गुरु का बच्चा। हा। गुप्त होकर प्रगट हुए जाए गोकुल मथुरा काशी, तरी कच्चा बे कच्चा, नहीं गुरु का बच्चा। बच्चा। कुंडलिक नाड़ी को खूब चढ़ावे, ब्रह्म रोज को बुझावे, तरी कच्चा बे कच्चा, नहीं गुरु का बच्चा। अरे बाप रे। देवीचंद को देवीचंद। वो जाय बिचारा, वो छे माई। रे बिचारो, तमार भान माई, माई छे, बुद्धस्थानी गणपती, हांगेर जागे गणपती। वा। विये बापू, वरो एखादी दुसरोच विये। वरो परमान। अन काय केला गो? पाच तत्व। पाच तत्वेर कुण पूजा करत को आप तुम्हारे देवीदास महाराज किये। वा रे देवी। ए हे। वर भजनेर वनच प्रश्न। परमान लागिये परमान। गुप्तस्थानी गणपती कुछ जगो। हा, हा ना। एवढी संत के लागे, आत्मा गणेशु केलिया स्मरण। वा। सकळ विद्याचे अधिकरण। तेचि वंदू श्री गुरुचरण नमस्कारुनी आता हानु प्रमाण। वा, वा। ज्ञानेश्वर माऊली पुरा, ओम नमो जिव्हात्या। वा, वा। वेद प्रतिपाद्या। हा, वा। जय जय संस्वेदा आत्मा रूपा। वा। देवा तूच रे गणेशु। हावनी। सकल मती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवतारी जोजी। वा भाई वा। प्रमाण the प्रमाण। तार गणपती गुप्तस्थान रे द, पण प्रमाण द। हावनी। बाबो। हाव। जसे घेट बेजाव नी तम। हाव रे, पाणी आपको बेसे बेना। वा रे दत्ता। वा, वा। दोन भजने आये नी रे स्वतः दत्ता। वा, वा। वा रे दत्ता तू। हावनी। आणि वो तर तासो कच। वा, वा। पेना जको एक दिवस खाली। हा, वा। सतार येतो, सतार मग। वा, वा। पण सतार रूम वाटेन जाऊ। हावनी। मार वाटे पर्यंत बंबोळी काय किती, मार रुमाल पकडन खेचली ती। खेचली ती। जन मन कच महाराज। महाराज। तार धोपटी लेन कच जायची केला। कच जायची रोज रोज। मग केला बंबोळी। हा। म छू केला गो सतार। वा। आणि जाऊन छू केला गो। जो मार काम ठाम आहे। वा। सपाट काढूच केला। वा रे वा, सरळ पाट करूच वा। पाट काढ काढून आणि सपाट करूच केला। हा, हा। सरळ करून मेल दिसू। वा, वा। दोन वाटो ढोलकेवाडी बसगो म्हणजे आत बस जायची। हावनी। ओतेर लोक येंडे ते, ओतेर लोक। हा, हा ने। वो लोकून काही समजरो कोनी होते। वा। मग केरो जो काही समजरो कोनी। वा। मग केला दत्ता वसोन मोर परत मग कोई म्हणजे मग मन। वा, वा। तेलंगा हम के जो वो हासा हमारे वो। कोनी का? वा। ए सारू, संत के लागे कच्चा बे कच्चा नहीं गुरु का बच्चा। हा ने। गुप्त होकर प्रगट हुए चाहे गोकुल मथुरा काशी, तरी कच्चा बे कच्चा नहीं गुरु का बच्चा। बोल भाई। जो मार दी नाडी को तो दी नाडी। हा बा। ऊ मन जनेर वक्तीच के देतो। पण मन ध्यान आई कोनी। वा, वा। शक्तीनी आणि जीवानी करता नाम छोडो। वा, वा। ऊ दुसरोच करतो काहीतरी। दुसरोच काही दुसरोच आणि एकच केरोच पुन्हा। हा बा। मार प्रश्न उत्तर म केत नो। वा, वा। पण या पॉइंटेती पॉइंट भजन चालता येत जावच। हा बने। हा, सात चक्र ब्रह्म के दिनो। के दिनो। पण आंगेर एकच गावडी कुणस लेन बेटो छू। ओर गावडी। हा वा। गावडी कुणस? एक नरदेही गावडी बेसच, एक 17वी गावडी बेसच। हा बरं। एक गाय चुकली तानी वरल्या राणी। हा, हा ने। कोनी का? वा, वा। हे सारू बाबा रे, जताणू आपण मार्गेन जावा कोनी, वताणू करेवाळ छेचा। हा बा। जाने का घाट कोनी, आने का घाट कोनी, का अतरा काय भोगणो ये कुछ नहीं। वा। ये तेर वाते एवढी कशेन केरो, एवढी द्या ओन भजन केत न तरी उजी कच, जाने का घाट कोनी, आने का घाट। सांभळ एवढी। एवढी दिखीचे हिराजी महाराज। जायेर घाट। सात चक्र प्रेम असे चढते चढते जावं लागेल। हा बा। आने का घाट। वा। 2184 फेरा फरताणी यायचा। वा, वा। जीव कोण? नाभीर माई जीव छ। हा, आणि हा। पण मार जीव असे नाभिस्थानी अष्टपापोळी काय त्याची खेळणी। वा। परमाने सही। शिव जो केल्याचा, वा। 14 चक्रे बेटो। वा, वा। धरणी कोण, धरण कोण, धागे कोण? वा, वा। देहेले के भागे कोण? मनिया धासरोच मनिया। हा। देहेले आणि मनिया धासरोच। वा, वा। स्वपन में जागे कोण? श्वासोश्वास स्वपनेम जागच। वा। ऊ जर बंद आहे की मनक्या मरगो। मरगो, फुकदच ले जान। कौन कौन में समाया, इतना भेद न पाया तो माँ चुदाने को आया। वा। जलम पाया। कोनी का? मारो ज्ञानी रे। गुरु बघारो जहान, मन ले इदारे साथ, सब दिखारे पवन चढ़ाए रे, निरगुणी तो देवतायो रे। सब दिखारे पवन चढ़ाए रे। भजन को मारो ज्ञानी रे, गुरु पकड़ो हाथ, हा, हा। मन लेई जारो साथ। वा, वा। शंभू शिखरे मन चढ़ाय रे, वा। निर्गुणी ज्योत वताय रे। वा, वा। वजाळो छ रे, वजाळो छ, सोम ज्योतिरो वजाळो छ। वा। वा रे वा। असो भजन बोलेवाळो वांजर निराळो छ। वा, वा, वा। कोनी का? हाव रे। भजन कत चलेगो छ, तोन केरो छु काई? काई? सात चक्र पर रांगेर पक। वा। तू दुसरो ठोकरो छी। चक्कर दुसर केरो तो, तू कनी चक्कर? घोडा रोवनी कत उंट, उंट बांधिला। बांधिला। वा रे वा। खुंटा रोवनी उंट बांधिला। हाव। आजी उठो, आजी ती चारक छोडो, जे करतो। महाराजच बसो तू। कत्ती लाय ते, कत्ती केन मालम असे बगाडे। वा। किडार जोड पकडन ताणी। हा, हा। कोनी का? एर सारू, बाबा रे, गत कशी की? हा। बोल, बोल। म जारो वाटेती। जायेर बादे माई खाड्याम जाऊन खेकड आड आली। हा। आड आयेर बादे मा। वा। पुंडलिक। हो। खेकड कच मन महाराज। महाराज। हम तार किदे काय केला? काय किदे केला हो हम तारो? हा? हा? किदे काय केला गो तारो? हा व। ये लोक केला गो, आवच माचळी नाक नाकन पकडन लावच केला गो। हाव नी। हम किदे काय केला? काय करणार गे तारो आदरा भलो हम? तमेन माचळी पकड पकडन ताणी तमेन न लाईव डाये मा। तो मन सच्चाच मत कीजो। कोनी का? वा, वा। मारो ज्ञानी रे, गुरु पकड़ो ते। कांडा छत्रीचा उठो ज्योतिरा। इतो। बगर तेलेर बगर बातीर दिवलो चेतरो छ। हा। पण वन गुरु मार सरीको लागस। दत्ता, तार सरीक वांद्रेन गुरु करे, कमी मार खराईस। अब। कमी मार खराईस काई तू? तो साधा सात चक्र पर जपारे कोनी, घटिकारे कोनी, पळ्यारे कोनी, मन गुरु करला, मन को केन होता है तो सच्चाई मत केस। वाह। कर वन गुरु। अरे वा दत्ता, कोनी कर? हा। उन माई देख करुणा कोथीर रे, करुणा कोथीर। हो, हो, हो। सात पिंडेर चक्र। अन दुसरो काई के लागो? विराट देह, हिरण्यगर्भ देह। हा बर। हा? गावडी पेट नाग जलमो के लागो काईतरी रो। काई वाते छ भगवान, असे महाराज लायक ती तम धुंडनी। भिडे ती। आर येंदुनो ओवडीच घालन ओवडीच रकाडे रे, ये काई कामी असे। ओ मोबाईल येऊन देख देखन बोला। हा? 10 देह छ वांदर, 10 देह। वा। स्थूल, सूक्ष्म कारण, महाकारण, विराट देह कारण, हिरण्यगर्भ कारण, देह देह। वा। वो चक्र छेनी। अरे डुकर, रानडुकर, झटका, वा। मशीन घाल मेलो छू। वा। तमेन जाय देऊ केरो छी काई? झटका मशीने माईती तम बचगे। बचे दु कोनी न मरे दु कोनी का झटका मशीन सांग। समाळन काढ मेलो छू तू, समाळन PSI का जन PSI। हा। कोनी का? उन मुनी माई मन करुणा कोथीर रे, करुणा कोथीर। तत्वे द्वारेरी देख वाट सुंदर रे, वाट सुंदर। तिथं काही रे। उन मुनी माई मन करुणा कोथीर रे, करुणा कोथीर। दसवे दारेरी वाट सुंदर। वा, वा। आताच कोनी सांभळो। दसवे दारेर वाट, दसवे दारेर वाट। उन मुनी तोर चले गेचा। पण हे रे अंग। अरे लोक खुबेच भडा तो पकडले जावर तू। सांभळो एवढी। हा। हे रे अंग। 14वी वाटे तोर जावणा की 14वी। कोनी का? बाबा रे, अतराच कोनी? वा। तू जीव आता कोनी? एन सच्ची आकाच ई माते माईती पागल एन जामेलो छे माईती। एन शिका मत। नाभीर ढाईर माई जो जीव छ, लट्टा जरी वगडे लट्टा, मनक्यान त्रास होत। वा वा। ये साकीर नाही भजन आहे। लट्टा जरी वगडे मनक्यार लट्टा, तरी मनक्यार आखीन पाणी आवत। वा वा। जीव कत कंठेर माई केरो। हाव रे। पण जीव तो नाभीर ढाई माई छ, 3.5 ओटाळा। 3.5 ओटाळा घालतानी बेटी छ। वा वा। आणि वो जीवेन पकड मेली छ। हा नाही। कोनी का? बाबा रे, अतराच कोनी? ए दसवे दारेर माई, वाटा रे मारो, देखा वाटा रे मारो। गुरु रो चलावत लागत सारो, देखा लागत सारो। केव काई रे? बाबो, शस्त्रधर जो छ शस्त्रधर। वा। ओ ताण जीवेन जर झल्ले गे आणि जत्ताणू जीव शिवेर भेट एक येईनी। हाव रे। प्राण अपानेर जत्ताणू घुसळण करा कोनी। वा वा। मीन मार्गेती जत्तोर जावा कोनी। वा वा वा। चक्र भेंते जत्तोर जावा कोनी। हाव रे। गुतस्थानी टाच लगावा कोनी। वा वा। ओते ताणू खेळ कळ्याळो छे बाबा। कोनी का? ए सारू, अतराच कोनी? हा। शास्त्र तारेती जत्तान वाट फुटेनी। वा। वत्तान वर आंगेरो खेळ कळेवाळो छे चा। हा? हा, हा। अतराज कोनी? बाबा, सात चक्र जो कोचू, सात चक्र। वा। येरे आंग चालो तो ठीक छी। आवनी। नोतर तोन झटका मशीनेम नक्की मारू आज। वा। मारेनी बी, छोडेनी बी। तू कतराई प्रश्न उत्तर छोड। वा, वा। कतरा मिनिटं बाकी? 5। 5। कोनी का? एर सर बाबा रे। मारो ज्ञानी रे, ज्ञानी रे, ज्ञानी बाबे, ज्ञानी रे। मारो ज्ञानी रे, ज्ञानी रे, ज्ञानी रे, ज्ञानी रे, ज्ञानी रे। पहिले प्राणी सोबत पडले, स्वप्नी आली रे गारोडी। बिनढोलाचा त्याने नाद काढिला, दारूच्या बुंद्यातून इंगोळ काढिला, कापुराची वात लावून अग्नी शांत केला। कोनी का? मारो ज्ञानी रे, ज्ञानी रे, ज्ञानी रे, ज्ञानी रे। पहिल्या प्राणी स्वप्न पडले, स्वप्नी आला रे गारोडी। बिनढोलाचा त्याने नाद काढिला, दारूच्या बुंद्यातून इंगोळ काढिला, हा। कापुराच्या वात लावून अग्नी शांती केला। वा रे वा। कोनी का? हा। ज्ञानी वळकन वाते केव्हा? कोनी का? हा। दुसऱ्या प्राणी स्वप्न पडले, स्वप्नी आली गाय। हा। माथ्यावरती शिंग फुटले, कधी न चारा खाय। काना वाटा दूध गळे, देहाच्या दो भरारी। खडकावरती लावला आंबा, त्याला आली सुपारी। त्या सुपारीची विक्री करी एक बोडकी बाई। मारो ज्ञानी रे, ज्ञानी रे, ज्ञानी रे। दुसऱ्या प्राणी स्वप्न पडले, स्वप्नी आली रे गाय। माथ्यावरती शिंग फुटले, कधी न चारा खाय। काना वाटा दूध गळे, देहाच्या दो भरारी। खडकावरती लावला आंबा, त्याला आली सुपारी। त्या सुपारीची विक्री करी एक बोडकी बाई। वा। हा। कोनी का? हा। गावडी। हा, गावडी उच। कोनी का? तिसऱ्या प्राणी स्वप्न पडले, स्वप्नी आली एक विहीर। खालती आधार केला, वर फाटे पाझर। सिद्धांताने चंद्र देखील अमृताच्या वेळी। हा, बरं। कोनी का? मारो ज्ञानी रे, ज्ञानी रे, ज्ञानी रे, ज्ञानी रे, हो, कोनी का? वावडी कुणस? हा। वर वळख कोण लागच? वा रे वा। हा? कोण लागच ज्ञानी? वा, वा, वा। कोनी का? हा। हे सर्व अहणु असना घरे साथी। जय सेवालाल, जय सेवालाल। जो सात चक्र गोचू।